तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया गलता अरे तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया गलता दिल की पत्थर तनी ना पिघलता हो कि पत्थर तनी ना पिघलता दिल की पत्थर तनी ना पिघलता वाह केकरा से कहल जाई के करा से अरे तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया गलता अरे तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया रुक जा गोलू भैया परिचय हम दी कि रौरा दी पहले रौरा गांव में आई बड़ी रौरा स्वागत कर ली हम तो निमन से ज्यादा हम कुछ ना कहे खाली हम चाहब कि अनुपमा जी खाती एगो जोरदार आप सब ताली बजा के स्वागत करी। अभी फिलहाल यहाँ के बैंकॉक से आओ तनी ऐसे थोड़ा सा लेट भइल बा कोनो बात ना लेट नहीं खे 10 बजे तक लेट कहाँ बा रास्ता में पेड़ गिर गए पानी से तथास्तु बस चलो अनुपमा भोजपुरी के नाम बढ़ावे खातिर अभी थाईलैंड गई रही है जन्माष्टमी में। हां जी बहुत ओइजा के लोग उत्तर प्रदेश के ही मानेला और जब आइए गई बड़ी तो कुछ देर स्वागत हो जाए बिट्टू भैया के बोला के। हां अच्छा चला ठीक ठीक क्या बात कहीं जा हां जहाँ रहो बन रहो अब के लिए खाली धनंजय बाबू के मानो सही बात अगला अरे तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया गलता दिल की पत्थर तनी ना पिघलता दिल हो कि पत्थर तनी ना पिघलता अरे तनी ना पिघलता अरे तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया गलता अरे बंगला गाड़ी झुमके गगना सब दे देना उसको सजना आने लगी उसकी यौवन को आने लगी उसकी यौवन को दिल मत देना मेरी सोबत दोनों जानी नहीं थी मत देना मेरी जिया जिया अरे तोहरे फिक्रिया शरीरिया गलता तोहरे फिक्रिया शरीरिया धनंजय बाबू से चाहो कि यही गीत के नाम तमाम जितने गीत हम गावे ने मंच पर हां जी चाहे एल्बम में हां हां ये पंचायत के मुखिया जी भैया जय चौहान जी के स्वागत बा बिट्टू भैया के बार बार प्रणाम। अब भैया के छोटे भाई रितेश भैया के तरफ से आशीर्वाद मिलल। क्या बात है तो धनंजय बाबू के इच्छा बा कि जे गीत के लिखे नहीं हां हां ऐसने गीत लिखे नहीं जे अमर गीत रहो। जीवन जख्मी जितेंद्र भी आई मानी आई तनी और स्वागत हो जाए मुनीब जी। इहो के हमारे हनी बाद में बुझाई होटलो होटाई ना गोरिया मिठाई लेकिन है बनाया सुना अरे कि काहे के यार प्यार कइलू हो बदनामी करो अरे काहे के यार प्यार कइलू हो बदनामी करो काहे के यार प्यार कइलू हो बदनामी करो भैया भी रहनी बड़ी काम कइलू भैया भी रहनी बड़ी रे काम कइलू भैया भी रहनी बड़ी काम कइलू भैया भी रहनी बड़ी रे काम कइलू पारस चौधरी जी मायरवा क्या
क्या बात है भैया भी रहनी बड़ी तंग कइलू भैया फिर हनी बनी रे तंग कइलू का कइलू का कइलू तने हॉस्पिटल में तने बढ़िया से इलाज होके के चाहिए छेड़ कर दे तुम तो छाड़ दे तब अरे अभी तनी बचावल जाओ बात समझो हां जी अभी तनी बचावल जाओ तब एगो तो सामने मंदिर बा हम मंच के मर्यादा हमनी के ना बुझाव जाता तारा बुझा लगा गोड़ लाग के बिना रोग देखले सोई ना नहीं दे दे अरे कि भैया भी रहनी बड़ी तंग कइलू भैया फिर हनी बनी रे तंग का कइलू अरे मैसेज पर मैसेज भेजवलू हो बदनामी करलू मैसेज पे मैसेज भेजवलू हो बदनामी करो अरे काहे के यार प्यार कइलू हो बदनामी करलू काहे के यार प्यार कइलू हो बदनामी करो धीरे याद रखोगे कि भूल जाओगे दिया याद रखोगे कि भूल जाओगे के यार प्यार कइलू हो बदनामी करो काहे के यार प्यार कइलू हो बदनामी करो लइका एगो दिल के बात बतावता का हो कहता हो पापा भी रहनी बड़ी तंग कइलू बाबा भी रहनी बनी रे तंग कइलू पापा भी रहनी बड़ी तंग कइलू बाबा भी रहनी बनी रे तंग कइलू का कइलू का का कहलू हो अरे लेटर पे ठवलू हो बदनामी करवलू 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 दिल दे दिया ओ दिल दे दिया पूछो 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 कौन है ओ बोलो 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 कौन है ओ पूछो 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 कौन है ओ बोलो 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 कौन है ओ अरे नहीं हो बदनामी करवलू लेटर पे ठवलू हो बदनामी अब तो कम से कम बकसल लो एक और लाइन बा खबर बर्दाश्त कर एगो फूलवो न दिहलू ऐसन प्रेम कइले बड़ू कि ओनियो फूल देता रु एनियो से ले लेता बोले भगो ना होना दिया तो भाई एगो फूलवो न दिहलू अरे एगो फूल ये ने दिहलू अरे कि दिलवा तू गोलू के दुखवलू हो बदनामी करवलू लाज लागे के चाहिए अरे दिलवा तू गोलू के दुखवलू हो बदनामी बाबा बाबा दिलवा तू बोलो के दिखवलू हो बदनामी करवलू काहे के यार प्यार कइलू हो बदनामी करवलू काहे के अंदर कइलू हो बदनामी करवलू कि काहे के यार प्यार कइलू हो बदनामी करवलू असाई काम सीधा अपने घर लिए चल जाएंगे अब एक और गीत तनी दे माइनर मेजर देख ली वाह वाह